हाँ सुनो ने गांव घर में भर दिन खटे छे तोर माय हमरा बड़ गार पड़े छो माय तोरा गार दे छो बड़ गार दे छे जेकर वर्णन नहीं छे की कहानी कहिए कह छे तोर बाप ने तोरा इसी खेल को तोर भाई ना छो तोर माय ना छो हमरा जे करिया में हमरा मैया पापा के न छोड़े गयो हाय हे नहीं खानी तू कौन हुई त हमर के दे मेरा बड़ गार पड़े गयो नहीं खानी नहीं आए बने टेंशन नहीं ले तू हम काल ट्रेन धरै छी चाय लागे छी नहीं अबे हम जाय छे अपन भाई के बजा के नहीं रहा बात हमर सुन बताओ ने हम फेर खाने छै ए हेर तत्काल टिकट बुक करबै छै काल हमर पाली धर के चले गेल पक्का एकदम चली प्रोमिस एकदम प्रॉमिस करे छु चली ठीक है जी बोलो के रे मैया तो हर रोजगारी दै छ की सब कहै छ कुलछनी हरमदादी खलकरी ये सब कहै छ ई त मां पर है जे अहाँ की आदै छियै यो अच्छा हम आबै छी तू बोल आगे मैं बड़ गैर पर ये रंग के कही है हां के रे मैया तो हर रोजगारी दै छ के रे बाप बोले छ खिसियाई के हो सैया चल जेबा कहां चल जेबे के करे जा चल जेबा के मां ने जी के बाप के नहीं हमरा बड़ घर पड़ेगा ए सैया चल जेबा ए राजा चल जेबा ए सैया चल जेबा नहीं राय अपना भैया के हम बोलाई के ए तो सुनो के कान खोल के सुन ले कौन आजकल के डेट में बहुत से बेर के कुछो छाय आय उता न बुझबे हम की कहब सुनो हम घर आबै छी और सुनो आप ते करबे बुझै छु के जब तक आबै छी इंतजार करो तब तक लेकिन एगो काम करो के कि अरे बुढ़िया के मारा अरे घर से दबारा तो तू लाठी बहुत बनै छै हम तो लाठी देबे त हमरा 4 गो लाठी द देयो आए हे बुढ़िया के मारा अरे घर से दबारा आ रहो ठाठ जमाई के सुना कहा ए धनिया तोरे हो करे जत तोरे हो हे धनिया तोरे हम जेल करब पैसा में सब कमाई के कनिया तोरे हम जेल करब पैसा में सब कमाई के मैया तो हर रोजगार दै छ मैया तो हर रोजगार दै छ बाप बोले छ खिसियाई के हसैया चल जेबा करे जा चल जेबा ऐसैया चल जेबा नहीं अपना भैया के हम बोलाई के ऐसैया चल जेबा नहीं अपना भैया के हम बोलाई के बुढ़िया के मारा घर से दबारा बुढ़िया के मारा घर से दबारा रहो ढाट जमाई के हे धनिया तोरे हम करे जा तोरे हम हे धनिया तोरे हम देल करब पैसा में सब कमाई के धनिया तोरे हम देल करब पैसा में सब कमाई के आबै छे तू टेंशन नहीं हो हाँ एकदम जल्दी आबू छोड़ा साथी रे
चाहे सुना ना सुनावा। और चीज कहे छिया उल्हन ते छा बड़की गुतनिया दिलकन कुछो बाप हो ओहो खेलकरी के मन भर गेल की आयो गुतनिया से हो हमर भाई बाप सुनो ने सुना बने अलगे होई के खाना बनाइबा कह डलिया सब साफ हो अरे त एक दो दिन मिल के रह खाना पटना ना मिल के रहे छै हमरा सुना की जब तक हम नहीं आईबा धनिया रही चुपे जाबे और चेतना दिक्कत तोरा दै छ परतै ओकर पाप है बुझलो साहबन के करो बोले सोना साहबन के करो बोले सोना मरबा एक लगाए सब एते हमरा तंग करी माइक लगा के मर जेबे मर जेबे नहीं आप रही हो दिकरा ना करबो हम मर जेबे लगाए जेबे ऐसैया चल जइबा करे जा चल जइबा ऐसैया चल जइबा नहीं राखला भईबा के हम बोले ऐसैया चल जइबा नहीं राखला भैया के हम बोलाई के एतबे हेलो। साउस ननद ससुर ई हेलो। सब सजे की भे नेटवर्क नहीं मिली है हेलो हेलो। सूरी कई साला हेलो खाली रिचार्ज घरी टावर रहे छे हेलो हेलो हां बोला हां बोला सुनो ना हमर बात बोला ना कैल हो खूना लाठी लाके बोलै रहै छोटका साला अब जवान भ गेले ने आयो भैंसुर भोके गायर पट पट देलक खूबे मोटका हो अच्छा सुना चिंता नहीं करा धनिया सोना यह महीना वही है हरिया पर तन घर द्वार सब जमीन जगह भरी वही है सुना ना सुना बना काहे कल्पना सुना हो गौरव काहे कल्पना अच्छा काहे कल्पना सुना हो गौरव लामा पंच बुलाए के हम नहीं रहबा हम ई अभी सब हमरा आबे। मार देते हो हम अभी आवे छी से सुना कहू ने हे धनिया तोरे अच्छा हे कनिया तोरे साचे दुलरवी तोरे हम देला करब पैसा में सब कमाई के कनिया तोरे हम देला करब पैसा में सब कमाई के तोरे हम सवेल करबा पैसा में सब कमाई हे के धनिया तोरे हम देला करब पैसा में सब कमाई के ओ राजा हमरे सब देल करबा पैसा में सब कमाई के हे धनिया तोरे हम देला करब आ पैसा में सब कमाई के ठीक है हाले 200 टका से सुआ 200 टका से की हेतै यौ फेरू कमाई भेज देबा अच्छा ठीक है एखन पेमेंट नहीं भेलै है